अब मैं हमारे राजस्थान के सबसे बड़े हस्ताक्षर और सुप्रसिद्ध कवि आदरणीय गिरधरदान जी दासोड़ी से अनुरोध करूंगा कि आप पधारें। आपके पास वो खजाना है कि मैं आज इस मंच पे पूरी जिम्मेदारी से कह सकता हूं कि आने वाले टाइम में गिरधरदान जी की लिखी पुस्तकों पर अपने बच्चे पीएचडी करेंगे और डॉक्टर की उपाधि प्राप्त करेंगे। इतना बड़ा खजाना है इनके पास में। जोरदार तालियों से एक बार स्वागत करें गिरधरदान साहब का। प्रथमै पूजन्तं ध्यानधरन्तं सुदुभासन्तं दावरणम्। कुण्डालं काव्यकमालं यंकरसालं याभरणं शोभितशशिभालं श्रुतिसचालं दिष्टदयालं दासहितं। जय जय बुद्धिवन्तं युक्त्यनन्तं ज्ञानमहन्तं गौरीसुतं, जय ज्ञानमहन्तं गौरीसुतं। परम श्रद्धेय मोहन सिंह जी रतनू साहब, मंच माथे बिराजिया श्रीमान संयम जी लोढ़ा साहब, इंद्रदान जी साहब, आदरणीय नरपतदान जी बैताली। जैड़ो कि मोहन साहब बतायो कि नरपत साहब कोई छोटा कवि नहीं है। राजस्थानी, डिंगल, संस्कृत, ब्रजभाषा, मतलब बहुभाषी विद्वान है। और जका छंद पढ़िया, अबार खेतदान जी रावल मंच माथे बिराजे, सामने बलवंतदान जी वगैरह बैठा है, वे जाणे कि रोमकंद छंद कितो कठिनताई हूँ बणे और प्रस्तुति वरी और भी कठिन है। आप हूँ निवेदन करणो चाहतो कि आपां जके आज जकी मां रो अठे मेळो आयोजन कर रिया हूँ, राजस्थानी कवियां कह्यो, मैं 5 मिनट में म्हारी बात कर एक छोटी सी रचना राखूं। मैं इरे वास्ते आ बात राखूं कि मंच बड़ो समृद्ध है और मंच हूँ ही सभागार समृद्ध है और सभागार हूँ ही मातृशक्ति रो जो पक्ष है वो और भी समृद्ध है। और चारण तो वा कौम ही है, हर गांव रे मांय आपने एक मां रो स्थान मिले, आपने चारणां रे गांव में पिताजी रो कोई स्थान नहीं मिले। आप कोई गांव में जाओ पर पिताजी रो स्थान आपने नहीं लादे। आपां मातृ पूजक रहे हैं और इतनी संख्या में मातृ शक्ति री उपस्थिति ई मंच ने, ई कार्यक्रम ने पूरो गरिमामय बणावे। तो मैं मातृ शक्ति रे चरणां में वंदन करूं। राजस्थानी कवियां कह्यो है कि भाई, गगन धरा बिच मेर गिर, धरसे अंबर धार, जुग चारां ही जीवसी, सूर सती दातार। कि बाकी सब लोग मर जाए, लेकिन ई धरती रे बीच में और आसमान रे बीच में अगर कोई अमर रेवेला तो एक तो सूरवीर रेवेला, एक दातार रेवेला और एक सूर सती और एक सती, जको सत्य माथे, सत्याग्रही होया और सत्य रे वास्ते जको आपरा प्राण समर्पित कर दिया, वो तीन चीज अमर रेवेला। और इरे वास्ते अमर रेवेला वो के दाता, पंडिता, सूरमा, तीनों एक सभा है। वे केवे कि बात अमर रेवे, बात अमर रेवे जणे वो खुद अमर रेवे। तो ए जका लोग हरिया माँ है, सभाई माँ है, हस्तू माँ है, हरिया भी तीन होई, एक हरिया मेरेरी में होई, एक हरिया बाड़खा में होई और एक हरिया भियाड़ में होई। और तीनों ही माँ शक्तियां 20 साल री अवस्था रे मांय आपरो जो जीवन है, वो चारण समाज रे स्वाभिमान रे वास्ते, सत्य रे वास्ते, चारण समाज री प्रतिष्ठा रे वास्ते वो समर्पित कर गया। और जका लोग लोक रे वास्ते जीवे, लोक वांरी ज पाषाण पुतळियां थरप परा रे मेळा आयोजित करे। जका लोक रे वास्ते नहीं जीवे, वे कोई आज न तो अमर है और ना आगे कदी अमर रेवेला। रसिक बिहारी केवे, रसिक बिहारी चार जात लो जहान जाने, विद्या हरि ज्ञान ते कृपान ते सुदान ते। कि ई संसार में चार आदमियां ने लोग जाणे। रसिक बिहारी जेड़ो मोटो कवि कह रियो है कि रसिक बिहारी चार जात लो जहान जाने, विद्या हरि ज्ञान ते, कृपान ते, सुदान ते। या तो वेरे खने विद्या है, या वेरे खने सूरवीरता है, या वेरे खने दान है, बाकी वाने कोई नहीं जाणे, चाहे आपरे खने कितो ही धन है, कितो ही वैभव है। तो ए जकी मातृ शक्ति होई, भले हरिया होवे, हीरा माँ होवे, हस्तू माँ होवे, सभाई माँ होवे, शीला माँ होवे, देमा माँ होवे, चंदू माँ है, पेमा माँ है, उमा माँ है। मैं मंच माथे लोढ़ा जी बिराजिया, मैं एक बात लोढ़ा जी साझा करूं कि जितनी ये महाशक्तियां हुई सर, ए जितनी महाशक्तियां हुई, वो कोई चारण समाज रे वास्ते आपरा प्राण समर्पित नहीं किया। सबूं जकी महत्वपूर्ण बात आ है कि वां कोई चारण समाज रे वास्ते आपरा प्राण समर्पित किया, एड़ो नहीं है। जद आपां ई मातृशक्ति रो इतिहास उठार पढ़ां, तो वो बाणियां रे वास्ते, राईकां रे वास्ते, बिणजारां रे वास्ते, खतरियां रे वास्ते, राजपूतां रे वास्ते, मेघवाळां रे वास्ते, गायां रे वास्ते आपरा प्राण समर्पित कर दिया। और सबूं बत्ती बात है के रैयत रे स्वाभिमान रे वास्ते, जनसाधारण रे स्वाभिमान माथे जद अत्याचारी लोगां चोट करी, तो मातृशक्ति जनसाधारण रे स्वाभिमान ने रुखाळणे वास्ते आपरो शरीर समर्पित कर दियो। और हरिया मां रो भी उदाहरण है कि वो गायां रे वास्ते जमर कियो वो। छतरी पाणी ना पीए गायां घेर लियां, रिव ऊगां शशि कुंडळां न ताता खंभ थयां, छतरी पाणी ना पियो गायां घेर लियां। और अबार मोहन सिंह जी दूहो पढ़ियो यो कि अरियां रे घर ऊपर है, वो करसी हरियां काम। और आज भी इतिहास गवाह है कि जठे जठे चारण महाशक्तियां जमर कियो, आज भी वांरी संतति, जके लोगां माथे वो जमर कियो, वांरी संतति आज भी फेड़ियोड़ी फिरे। कोई विक्षिप्त होयोड़ो फिरे, कोई पागल होयोड़ो फिरे, कोई दुखी होयोड़ो फिरे, कोई कोढ़ियो होयोड़ो फिरे। मैं ई मंच हूं एक बात साझा करूं कि जयेश भाई भी मंच माथे बिराजिया है। एक रखी माँ अगड़ावा में हुई, एक रखी माँ सिंध में हुई। 16-17 साल री बच्ची, चारणां रो कोई धरणो लागोड़ो और चारणां रे धरणे में ओ नियम है कि जको भी वो धरणे री सीमा रे मांकर बेवे, उण आदमी नूं धरणे में शामिल होणो पड़े। अगर वो धरणे में शामिल नहीं हो रियो है, तो वेरी कुलीनता माथे प्रश्न चिन्ह है। तो मुकलावो होयो, आपरे ससुर जी रे साथे वो ससुराल जावे, यो धरणो लागेड़ो, और उवारो जको ससुर हो, वो अमल रो मोटो बंधाणी हो। और जका लोग अमल पिए, सालिग्राम तो केवे कि आखू पे विडाल तैसे ताकत तमाखू पर, चाखत न चोखे माल विष में बिलम के, ठट्ठा ठोल रोल में अंगार गिरी जाय जब, ताते जरी जात गदी गिदरा गलम के, सूख जाय साफी जद माफी मांग जाचे जल, और आग हित लागे जाय पाय पे इलम के, पाय पे इलम के, चार ही वरण के थूक चाटन में चेता चूक हो गए उलूक के ते चाकर चिलम के। कि एड़ा एड़ा जका लोग चिलम रा चाकर हो गया। तो वां के एक समय चिलम भरूं, वां के चिलम भरो तो आपां उठे जा नहीं सकां, चिलम भरांला तो आपां ने धरणे में शामिल होणो पड़ेला। के नहीं, नहीं, आपां चिलम भरी रवाना हो जावां। जई वो ऊंट माथे उतरिया, परिया 8-10 ए मातृशक्ति बैठी है जहां, मावां बैठी, वो जार कह्यो कि आपने धरणो दिया ने कितना दिन हो गया आज? वो कहे आज 8 दिन हो गया। तो 8 दिन हो गया, पछे आप में कोई एड़ो होई कोनी जो जमर कर सकतो, आत्मोत्सर्ग कर सकतो कि भाई आवड़ आपां ने शक्ति दे, आवड़ सत दे, जणे म्हे जमर करां। के रे वो आवड़ कोई ऊपर हूं थोड़े, आवड़ तो आपां रे मांय ही विद्यमान है। तो वो कहे कि भाई तू भी तो चारण है, तो तू ही जमर कर ले। कि मैं तो जमर करूं जणे तो म्हारो सुसरो अठे रुकियो है, म्हारा तो दिन पूरा हो गया, मने तो आवड़ आदेश दे दियो और मैं मानसिक रूप हूं जमर कर चुकी। और वां उठे जमर कियो। ओई अगड़ावे में रखी मां रो उदाहरण है, जको वांरी हिस्ट्री जाणे, वो भी इती अवस्था में होता। और जका आपां अगर गुजरात री यात्रा करां तो एक सरदार में जीवणी मां हुई, जके ने सिंह मुखी केवे, वां भी बाकर खान ने मारी और उठे जमर कर लियो। इरे वास्ते जमर कर लियो कि वो मार तो दियो, वो सिंह रो रूप धारण कर, लेकिन वो कहे कि मैं पर पुरुष रे हाथ लगा दियो, म्हारो शरीर है जो अपवित्र हो गयो और मैं अपवित्र शरीर ने अब मैं राख नहीं सकूं। तो चारणां री जकी आ परंपरा रही है, भले जीवणी मां री रही हुवे, भले जीवा मां री रही हुवे, भले देमा मां री रही हुवे। देमा मां रो जको झिणकली रो इतिहास अब आई संध्या आई है, बहुत ही सुंदर चिरजावां गावे। और चिरजावां री जकी बात चाली अवधेश, चिरजावां चारण समाज में दो तरीके री गाई जावे। एक चिरजावां चाडा ऊं गाई जावे, जकी एकदम करुण पुकार है, जकी धरणे रे टेम में गावता लोग, बहुत कष्ट पड़तो चारणां माथे, जदे वे कहता, हर रथ माठो होय सगत रथ होय सयाणो, सित रथ देवे पूठ घटे उतराध पयाणो, हंस हाल पर हरे वचन पलटे दुर्वासा, मेहा मोर झड़मंड इंद्र न पूरे आसा, पेलाद भगति छांडे परी न कलु आय सतजुग कळे, अरे सेवगां तणा मेहा सत उमा साधन करनी संभळे। सीता छोड़े सत जत लिछमण सूं जावे, महाजोध हड़मंत कळा बळ हीण कहावे। नारद जुध निरखतां तिको पण हांसी तज्जे, अन घृत मिष्ट अमाप भूख जीमियां न भज्जे। जावे न तृषा पीधां सुजळ फिर कोहू द्रुम ना फळे। अरे सेवगां तणा मेहा सत उमा साधन करनी संभळे। वो केवे कि अगर तू आ साध नहीं सुणी, चाड नहीं सुणी, तो धरती माथे ए सगळा रा सगळा काम विपरीत होवेला, उल्टा होवेला। वेने चाडा ऊं चिरजा केवे, चिता रतां सुपात मात चाड वात चारणी। और उठे जोगमाया ने आणो पड़तो। और जब जोगमाया आवती तो जोगणी जोत रे रूप जागे और वो जमर मतलब साफल्य मंडित होतो। और दूसरी चिरजा है, वाने सीगा ऊं केवे, जकी आपां एकदम हंसी में, मांगलिक कार्य में, खुशी में गावां। तो ए शंकरदान जी बैठा है, ए चाडा ऊं चिरजावां और सीगा ऊं चिरजावां रा राजस्थान में अबार वर्तमान में जका चुनिंदा जका गायक है, वां में एक शंकरदान जी, मैं यांने भी बहुत बहुत बधाई देऊं। मैं आ ई बात कहतो कि जकी हमारी मातृशक्ति लोकां रे वास्ते करियो, राजपूतां री रक्षा, जाटां री रक्षा, बाणियां री रक्षार्थ, मेघवाळां री रक्षार्थ, सुथारां री रक्षार्थ, राईकां री रक्षार्थ, बणजारां री रक्षार्थ, खतरियां री रक्षार्थ। भले आप इतिहास उठार देखो, चारणां रे वास्ते नहीं कियो कठे भी। मतलब वां जद भी अत्याचारी लोगां कह्यो कि भाई मैं तो चारणां रे गांव आया हूं, लेकिन चारणां ने तो दुख नहीं दे रिया, मैं तो रईत है, जनता है, उवे हूं लगान उगरा रिया। तो वां कह्यो कि भाई जनता है केरी, जनता भी म्हारी है। ए बलवंतदान जी मीठड़ी हूं आया, उठे साहू मां जमर कियो, वो इरे वास्ते कियो कि उठे जो मेघराज हो, वो कर इरे वास्ते उगरा रियो हो कि भाई मैं दूसरी कास्ट है, मैं दूसरी कास्ट हूं कर लेऊं, लगान लेऊं, चारणां ने मैं छोड़ देऊं। तो चारणां धरणो दियो कि जकी म्हारे गांव रे मांय रईत बसे, ओ म्हारी रईत है, और म्हारी रईत री मैं रक्षा नहीं कर सकां तो म्हारे जीवन में धिक्कार है। और साहू मां 20 साल री अवस्था रे मांय जमर कर गया। उठे जमर आळी जागा साहू मां गया और वो जको जमर री तैयारी हो री और वो ब्राह्मण टीका करे हो, तो साहू मां कहे, भाई म्हारे भी टीको करो। वो कहे कि बेटा थारी उम्र जमर करण री नहीं है, थारी उम्र तो 20 साल है, थारे तो अजे हाथ री मेहंदी भी सूखी कोनी, तो मैं थारे तिलक नहीं कर सकूं। और उण टाइम कहवे कि साहू मां आपरो घूंघटो ऊंचो कियो कि एक बार महाराज म्हारो मांडो देखो, और उठे कोई जूने जुगां री जोगणी रो मांडो दीसियो। वो ब्राह्मण कह्यो कि नहीं, बिल्कुल आप जमर करो। तो ओ जको इतिहास हो, ई इतिहास ने जनसाधारण रे सामने लावण री जरूरत है। और ए जका मेळा आपां आयोजित कर रिया हां, ए मेळा वेरी ओ पहलो पायदान है। मैं तो इंद्रदान जी ने, अठे रो जको ट्रस्ट है, वो इने बहुत बहुत बधाई देऊं कि आप इतनी सुदूर एड़ा एड़ा जका मेळा आयोजित करां। अगर आपां मेळा आयोजित नहीं कर, आपां री जकी भावी पीढ़ी है, भावी पीढ़ी ने आपां रो इतिहास ही नहीं बतावांला। आपां केवां सा चिरजा गा दो, गरबा कर दो, बो कर दो, वो कर दो। सब हूं जकी महत्वपूर्ण बात है कि जिते तक आपां हमारी मातृशक्ति ने, आवण वाली भावी पीढ़ी ने, युवा जका जनरेशन है वे ने, आपां आ नहीं बतावांला कि हरिया मां रो थान बाड़खा में कांई वास्ते स्थापित है, दासोड़ी में चंदू मां रो थान कांई वास्ते स्थापित है, झिणकली में शीला मां रो, देमा मां रो, मीठड़िया में जोमा मां रो, साऊ मां रो, मोरवड़ा में गेरा मां रो, वलदरा में हीरा मां रो, ए थान कां रे वास्ते स्थापित है? जिते तक आपां आ हिस्ट्री नहीं बतावांला, तो जिते तक भावी पीढ़ी नो पतो ही नहीं लागेला। और आपां तो एक रे रूप में अनेक रा पूजक रहे हां। चारणां री परंपरा रही है कि एक देवी रे रूप में वे अनेक ने पूजे और अनेक रे रूप में एक ने पूजे। कांदा वो लिखे है बिरवड़ी रे छंद में, काम तू ही, तू ही करनल याद, तू ही यावड़ा, शिव देव तू ही, तू ही सैणल खरी देवल खूबड़ा, बड़ देव बड़िया पाट बिरवड़ लिया नवलख लोवड़ी, नित बड़ा अनबल देण नर ही बड़ा पूरण बिरवड़ी। और आ ई बात लिखे वे सगळा। तो मैं तो इरे वास्ते ओ ही निवेदन करतो, हालांकि मने अवधेश सा रो आदेश नहीं हो कि मैं बोलूं, एक छंद रो ही आदेश हो और वो भी हो, लेकिन चूंकि कांई है कि मैं यूं देखियो कि मंच बड़ो समृद्ध है और मंच ही सभागार बड़ो समृद्ध है। मंच माथे वहां के समय तीन कवि बैठा, मैं सामने यां देखियो तो बायो भाटो कवि माथे पड़्यो। आप भले एक भाटो बावोला तो आप कवि री ज लागेला जार, क्योंकि चारण समाज में हाल दुआ उण देसड़े, जठे चारण बसे सुजाण, अन करे अधूरा पूरती न पूरा करे वखाण। कि अगर छंद में मैं कोई त्रुटि ले लावां, ते सामने जिता बैठा फेंटां वाला, वो इने शुद्ध करा देला। और अगर मैं बढ़िया बोलांला, तो उवां हृदय हूं वाह वाह आवेला। तो मैं ओ ही कहूं कि मैं तो इंद्रदान सा जैड़ा समृद्ध लोग है, वहां मैं वो निवेदन करूंला कि ए मेळा जठे जठे, अठे जठे जठे लोग आया है, तो एड़ा मेळा व्यापक स्तर माथे होणा चाहिए। और ई मातृशक्ति री किताबां छप, उवां री जीवन गाथा छप और जनसाधारण रे हाथां में पूगणी चाहिए। क्योंकि ओपाजी आढा लिखे, आपां बात करां औरां री, जण आपां री करसी कोई और। कि अगर आपां बात रो विस्तार ही नहीं करांला, बात रो विस्तार नहीं वेला तो लोग जाणेला नहीं, और जब नहीं जाणेला तो धीरे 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 इतिहास समाप्त हो जाएला। आज जको आपां रे अंदर हूं स्वाभिमान री बात, स्वाभिमान रा जका कणुका समाप्त होया है, आज आपां रो जको चारित्रिक गिरावट आई है, आज जकी आपां री संस्कृति में विकृति आई है, ईरो कारण ओ ही है कि आपां आपां री मातृशक्ति रो इतिहास भावी पीढ़ी ने पढ़ायो ही कोनी। आपां ओ उवां रे हृदय में आ बात उत्पन्न करी कोनी सके कि आपां चारण हां। आ बात तो वो पहला कहता कि भई आपां बेटा चारण हां। जका रे हृदय में आ बात रहती तो वे बात चारणत्व पाळता। हमें धीरे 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 आपां आई होगी राह के समय चले, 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 ने चलती रही। तो ई बात रो तो कोई छे नहीं है। मैं हपे ही लियूं। अब मैं एक छोटो सी, अगर मंच री इजाजत हो तो मैं एक छोटो सी छंद सुणाऊंला। वो तो क्योंकि मैं आदरणीय मोहन साहब निवेदन कियो कि आप कम समय लगाया और आ ई मैं नफसा ने कही कि साहब आप समय बचा राखिया। जको 45 मिनट रो आप अवधेश सा समय आवंटित कियो है, उवे में आप बचार राखोला तो दोनां ही बचार राखियो। क्यों के मामे रो ब्याह मां पुरुषां री और जीमो बैठा रात अंधारी। और आ ई बात मैं इंदर शाह ने उठे निवेदन करी कि सर, आप एड़ी स्थिति पैदा मत कर दिया कि कवियां ने मांगर समय लेणो पड़े। कम कम आप म्हाने म्हारी बात राखण दोला। तो मैं एक बार पुनः आ बात कहूंला कि ई मातृशक्ति रो इतिहास छोटी छोटी कथावां रे रूप में गांव गांव, घर घर, ढाणी ढाणी पूगणो चाहिए। जद आपां रे अंदर और जो आपां रा अबार संस्कृति में विकृति आ रही है, गौरव समाप्त हो रियो है, गुमेज रा भाव तिरोहित हो रिया है, वो पाछा आवेला। खैर, मैं आ ई निवेदन कियो कि एक रे रूप में अनेक और अनेक रे रूप में एक। तो मैं छोटो सी के करणी जी रो छंद, क्योंकि कह्यो है कि मोती समान उजळो, चंदन समान काठ, करणी समान देवता, गीता समान पाठ। इण वास्ते मैं करणी जी रो छंद विभिन्न परचां रो, चमत्कार रो। के सीख सुचंगी देश दान your घर मुझे आनंद, और कथूं तिहाळो करनला छतो त्रिभंगी छंद। ए सीख सुचंगी देश दान उर घर मुझे आनंद, ए कथूं तिहाळो करनला छतो त्रिभंगी छंद। ए मरुधरा मंझारं धिन दे धारं बण कळुवारं किरतारं सगति साधारं सकळ संसारं। अन भोम उतारं यगवारं संकट रासाकारं तूं हो सुधारं आण उबारं बेग अति। धिन जांगळ धरणी हर दुख हरणी बाहर करणी 20 हती मां बण तूं बाहर 20 हती। ए जादम जबराळो जोप जोराळो पूगळ वाळो पटियाळो केव्यां सिर काळो कोप कराळो। अर छिण्यो फड़ाळो छतराळो शरणे शिखराळो वाह बडाळो भड़मक भाळो धर भगती। ए धिन जांगळ धरणी हर दुख हरणी बाहर करणी 20 हती मां बण तूं बाहर 20 हती। के ओढ़ी धरुआई साध सुणाई भोजन लाई कर भाई उर में संग लाई बीर बताई भड़सत साही भूखाई। और मुळकी में माई भरम भंगाई सैन छकाई बात छती धिन जांगळ धरणी हर दुख हरणी। और वाहर करणी 20 हती मां बण तूं वाहर 20 हती। आदरणीय मोहन सा कह्यो कि इरो अर्थ भी बड़ो क्लिष्ट है। मैं छोटी सी निवेदन करूं कि मैं कवि कह रियो है कि जकी टाइम शेखा जी री सैन उठे आई और शेखे जी कह्यो कि म्हारी इच्छा है कि मैं आपरे हाथों भोजन करूं। करणी जी कने केवल दो रोटियां री थी, कुलड़की में दही हो। तो वो कहे कि ओढ़ी धर आई, साध सुणाई, भोजन लाई, कर भाई, उर में संग लाई, बीर बताई कि म्हारे साथ जिता है सैनिक है, वे सब भूखा है। बरसत साही भूखा ही, वो कहे कि सब भूखा है, वो कहे नहीं। तो सैन छकाई बात छती धिन जांगळ धरणी हर दुख हरणी वाहर करणी 20 हती मां बण तूं वाहर 20 हती। ए रिड़मल पर राजी मैयळ माजी दिल सुध साजी वडदाता ना हर अगराजी होय नाराजी। अर रोळण पाजी चकराता विदगां पग गाजी राखण बाजी नजर अमाजी जोड़ नथी। धिन जांगळ धरणी हर दुख हरणी वाहर करणी 20 हती मां बण तूं वाहर 20 हती। बीको टीकाई वो वरदाई गादी नाही गरवाही अस पीठां आई चढ़ियो चाई। अन करण कमाही खग्गाही मिलियो मेहाही दुख दरसाई। तो राज दिराही चाढ़ रती धिन जांगळ धरणी हर दुख हरणी वाहर करणी 20 हती मां बण तूं वाहर 20 हती। लाखण ललचायो अंग उमायो तीरथ नायो तरुणायो एड़ो पुळ आयो बिघन बधायो। तो जोगण जायो जंपायो धर्मराज धुजायो डकर डरायो सुतन जिवायो जद शक्ति। धिन जांगळ धरणी हर दुख हरणी वाहर करणी 20 हती मां बण तूं वाहर 20 हती। ए धेना खड़ चरती योरण धरती डगला भरती डंबरती यणबे उचरती बग विचरती परम प्रकृति सुख परती पेथड़ कळ पत्ती अदम असत्ती घेर कुमत्ती वट गत्ती। धिन जांगळ धरणी हर दुख हरणी वाहर करणी 20 हती। अरे मां बण तूं वाहर 20 हती। सांपू जद सेवी दर्द दखेवी हिवदळ केवी धेन हरी दादी तूं देवी गुण ना गेवी। अरे किण विध गेवी देर करी भल कान करेवी पेंड भरेवी हणियो केवी लंब हती। धिन जांगळ धरणी हर दुख हरणी वाहर करणी 20 हती मां बण तूं वाहर 20 हती। करहल कत्तारम भरलद भारम गेह सिधारम वाट गही भागो भड़कारम बड़ंग विकारम चौथ चितारम मदद सही करियो ओकारम सदड़ सदारम विघ्न विदारम सुख वर्ती। धिन जांगळ धरणी हर दुख हरणी वाहर करणी 20 हती मां बण तूं वाहर 20 हती। कमरो एंकारी खाक करारी चढ़ियो भारी चोळ चखां जैतल जिणवारी सुपे पुकारी पाण पसारी होय पखां सात्रव संगारी धणी पधारी। अर जैत जितारी तो जुगती धिन जांगळ धरणी, हर दुख हरणी वा हर करणी, 20 हथी मां वण तूं वा हर 20 हथी। भल भाव चाव भर शब्द सरस कर, सदन हर्ष कर सुर राया। नित नेह निजर कर लाभ लहर कर, मूझ महर कर मैं माया। धुर ध्यान अडग धर शीश चरण धर, अर कवियण गिरधर क्रीत कथी। धिन जांगळ धरणी, हर दुख हरणी वा हर करणी, 20 हथी मां वण तूं वा हर 20 हथी। सेवी पात सदैव दान माफी रो देणी, औगण गिणे न एक लंब हथ भीरत लेणी। जैड़ा तैड़ा जाण कीरती कान कबूले, अर माठा आखर मेट भीड़ भंजण ना भूले। तेरतां साध मेहा तणी तूं ऐहा बिरद उजाळवे, करनला दास गिरधर कहे तूं भली नजर सूं भाळवे। बहुत बहुत आभार, आप मने सुणियो, बोलण रो मौको दियो। एक बार पुनः आप सबने धन्यवाद। मोहन सा गिरधरदान जी को एक माला पहना के स्वागत करेंगे। भाई, सभी बहुत बहुत गर्व है। मैं आप सभी की तरफ से मेरे अनुज गिरधर को, जो अब चारण समाज का हीरा है, जिसका मैं लिखा है, विविध सुणावे वारता उर में भरे उमंग, सतनु राखे शीश पर रे रतनु गिरधर रंग। हरि पढ़णी गढ़णी न परखणी और बतावण अर्थ, कवि गिरधर म्हारो कजिन सब विद्या समरथ। कजिन है जणती। गिरधरदान जी, आपको एक बात के लिए हरिया माता ट्रस्ट इस मंच से समाज की ओर से आपका हम बहुत दिल से धन्यवाद इसलिए खास कर करते हैं कि हमारे कवियों ने कई किताबें लिखी, लेकिन कहां कहां, किस देवी ने, किस कारण से, कौन से गांव में कब जमर किया, इसकी पूरी सूचना एकत्रित करके और पूरे भारत में चारण समाज की कहीं जिस माता जी ने जिस कारण से जमर किया है, उस पर आपने पूरी एक किताब लिखी है।